शाह साईं फरमाए थो, जे तूं बेतभाया, जे तूं बेतभाया से आयतूं आहिनि, नियो मन लाईं, नियो मन लाईं, पिरियां संदे पार ॾे। शाह साईं फरमाए थो, कातिब लिखियो जीअं, कातिब लिखियो जीअं, लायो लाम अलफ़सी, असां सॼण तीअं, रहियो आहे रूह में। शाह साईं फरमाए थो, पतंग चाहीं पाण खे, पतंग चाहीं पाण खे, पसी मच में मोट, सहाय सुपरीअ जे, सहाय सुपरीअ जे, घिड़त थिए घोट, अञा तूं अरोट, अञा तूं अरोट, खोरी ख़बर न लही।